श्री रेणुका महात्म्य अथ श्री रेणुका स्तोत्र प्रारंभ। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री भगवते भवाने तुर्जा देवे नमः। श्री भगवते श्री रेणुकांबायै नमः। श्री जगतगुरुवे अष्टमूर्तये श्री चिंतामणये श्री दक्षिणमूर्तये नमः। श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः। अथ श्री रेणुका स्तोत्र प्रारंभ। ओम नमो अपर्णा प्रियनंदना, नमो सुरवरवर्धना, नमो विघ्नबंध छेदना, गजवदना गणनाथा, नमो हरनंदना भवभंजना, नमो भवानी मनरंजना, अनन्य भावे मूषकासना, करीतो प्रार्थना तुझ लागी, आरंभी घेता तुझे नाव, महाविघ्ने होती वाव, भवसमुद्री तारी नाव, बुद्धिदाता तू होई, विधिनंदिनी जगन्माते, हंसवाहिनी सद्गुण सरिते, अभय देऊनी बाळकाते, अगाध चरित